लाडली खोले टन टना तो पापा चॉकलेट झाड़ी धीरे नहीं अच्छा देखी सब चौकी कुआडे गला लाडली देखी जे कहिदिलु मेरी क्रिसमस कहिदिलु मामा सब देला भाई सेपड़े पड़ती केते मुपत्र खाइबो कहूची सब जाक मुठे लाडली कौन कहली मेरी क्रिसमस कि तुम किए देले गिफ्ट किए देले आ मु देलिनी मामा आ मु देइन तुमको थैंक यू कहना हमको हाँ हाँ एबे मत चॉकलेट देला हाँ हाँ दिया दिया हो प्लीज हम साइज करके दे दो वीडियो करिया हला एथरे एउडा एथरे थो एउडा हम झियो कहले थयो नि हम झियो कहि दे हम झियो थयो हां एइडे नु एथरे बोपा मा कागु देन बाबा को दबुनी हां एइथले मझिरे नु एइथले हां तोर गली पहिला एइथले